चल देना चाहिए हमर घर सियान ले, एक जनक के घर के चिंता फिकर नहीं रहय। तेकर ले ते नाती टूरा ल पूछ के देखथों, कहीं ओकरे पारा म बइठे ल त नहीं गे। अइया गिरधारी, हवस का रे? कोने, बबा दाई अस का वो? अई, लगथे तहूँ तोर बबा दाई के आवाज ला एक कनक नहीं पहचान सकत हस, तइसे लगथे रे। अब्बड़ अब्बड़ दिन में आथस बबा दाई, त आवाज ह बदले बदले सही लागथे। हाँ रे, अब तो ते भुलाबेच रे, काबर नहीं भुलाबे रे? अब्बड़ दिन में आबे त नहीं भुला जबो। सुनत हस गिरधारी? हाँ, सियान दाई। मैं तोर बबा ला खोजत खोजत परेशान हो गेंव गा। कोई का रस्ता म बाट में देखेस का, अइसे के तोला पूछथों बेटा। बबा के बात ला के सियान दाई। अई त का? वो पर्रे गुड़ा के मोड़ई में ना, होटल में दू झन टूरी मन के बीच में बइठे रहे अउ मार मिर्चा भजिया। ये दई ले देखत हस रे, अतेक दिन होगे मोला ये घर में आए बेटा, कोई गांव के मड़ई मेला में नहीं लेगे हे। अउ देखत हस टूरी मन ला भजिया खवात रिहिस कथस गा। हाँ, सियान दाई, मैं देखे हों तेला मैं बतात हों। सुनत हस बेटा, हाँ गा। ते कोई आत जात देखबे ना, त जल्दी बला दे कहिबे गा, अब्बड़ खिसिया गे कहिबे गा। ले, मैं खत्म बताहूँ सियान दाई। हाँ गा, मैं ये गली डहर ले खोजत जात हूँ। अले मैं उही डहन महूँ जात हूँ। अये सियान, हवस का वो? अये तुलसी के बाबू। का बजाथव नाती हो? डोकरा हरे, कुछ भी बजाहू, कुछ भी नाच लिही कथव का? चल घर डहन चलना चाहिए। डोकरी देखत होही फेर। देखथस डोकरी ल, घर ला उघरा कर दे हे, कहाँ गे हे कोन जनी? देखे हो रे नाती हो, तोर दाई ला? कहाँ देखे हस? बड़ा हव कहत हस। ए गिरधारी। हाँ बबा। हाँ रे, मैं तोर बबा हूँ। कइसे आना होहे गा? मोला कथस रे? हाँ। मैं तोर दाई ला खोजत आंव रे, तोर दाई ल देखेस का रे? ते सियान दाई ल खोजत हस बबा? तोर सियान दाई ल खोजत हों रे। ते सियान दाई के बात ला मत पूछ बबा। का होगे रे? वो सियान दाई के ना। हाँ। वो पर्रे गुड़ा के सरपंच के मोटरसाइकिल में बइठे रहय गा। अउ पीछू डाहन मार कनिहा ल धरे रहय गा। मैं देखेंव ते मैं ह दांते तले उंगली दबा डरेंव बबा। देखत हस डोकरी ला? चल वो बाई, मोर संग बजार जाबो कहूँ। त नी जान दाई, टार लाज लागथे का। अउ वो ह सरपंच सन, वो ह कनिहा ल धर के बइठे रहिस हे। राव ला आन दे ले बतात हूँ फेर। अइले देखत हस, कतेक कर गोल्लर होही वो, मोर आघू म आके झपाते देख ले। हाँ, मैं गोल्लर दिखत हूँ एला। मोर आघू म आके देखे, ओकर गोड़ हाथ ला टोर के नहीं बैठा दे। वाह रे टेम्पो। ए दाई। ट्रक में आके झपा रही है। ये त हमरे घर सियान संग तुलसी के बाबू कस लगथे दई। ए डोकरी। अई काय हो? मुड़ी रे, ए गली में रेंगस नहीं मुड़ी ला ढांक के। अई? ए गली में रेंगस नहीं ते मुड़ी ला ढांक के। हाँ? जब मैं नहीं रहा ना डोकरी, ते गांव टूरा मन तोला देखथे खिड़की वाले झांक के। ए दई, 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 ले देखत हस हमर घर सियान ला वो, कतिक रंग रंग के कहात हे देख ले। अई ए सियान, अई सड़क के तीर में कुतवा हे। ले देखत हस तोर बबा रे, देखे में तो आरुग पुतवा हे। इतना भी नहीं जानती बुढ़िया। काय? इतना भी नहीं जानती, होने लगी है जवान। अब ते कब तक अकेली रहेगी? अपने इस आशिक को पहचान। ये दई, मैं तो सियान ला ये कुछ कनक पढ़े लिखे नहीं होही कहात रहेंव। ये तो मोर ले ज्यादा हुसियार हे दादा। ये सियान। हाँ। अई सुनत हस या, घर के चिंता के मारे हमला दिन अउ रात सुरता लगे रथे। कोन जनक दई हमर घर सियान कते पारा म गे हे, कते गली म गे हे कहिके। दिन अउ रात हमला तोर सुरता लगे रथे यार। अउ ते दुनिया भर के रंग रंग के मार कहानी असन, चुटकुला असन दुनिया भर कहत रथस। हमला कइसे लगत होही तेला हम जानबोन। तोला का होगे? सुनत हस सियान। हाँ। एक तो घर में कोई नहीं हे। कोई नहीं। हबस तो ते ह मोला देख के हबस सियान। हाँ। मैं तोला देख के हबों यार। सही बात हे। सुनत हस सियान। हाँ। एक तो हमर एक झन आड़ी का सीधा मोर लइका हावे हे। हाँ। आज वो लइका रायपुर शहर में पढ़े बर 2 साल होगे गे हे। हाँ। ना तो चिट्ठी पत्रिका कोई चीज के संदेश ल नहीं आए। हाँ। तोला वो लइका बर एक कनक चिंता फिकर लगथे त नहीं लगे कहिथों या? लगथे तुलसी के माँ। सुनत हस? काहे? अच्छा ये बता। काय जी? ते कहाँ गे रहेस तेला त पहिली बता। अई मोला कहे सियान। हाँ। मैं कहाँ जाहूँ सियान? हाँ। मैं हा तो तोला खोजे बर गली डहर निकले बर गे रहेंव सियान। हाँ, मोला खोजे बर निकले रहे। त? अच्छा। ए तुलसी के बाबू, हाँ। यहाँ दे समय ले देखत हस या। हाँ। यहाँ देख तो 11, 12, 1 बजे ल जात हे। हाँ, हाँ। अब यहाँ दे तोरो ड्यूटी के घलोक बेरा होगे। सही बात हे। मैं कहत रहेंव, उही डहर लइका कर फोन ला लगा लेतेस, अउ सुग्घर कनी अपन ड्यूटी में घलोक चल देतेस कहत रहेंव या सियान। त ले मैं जात हूँ ड्यूटी में। हाँ सियान। हाँ, उही डहर ले फोन ला लगवा दूँ। हाँ, ते लइका कर फोन ला लगा लेबे, अब अपन काम बुता म ते लग जाबे यार। हाँ, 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 फोन ला लगा दूँ। हाँ सियान। ले ठीक हे, त मैं जात हूँ। ले जा सियान। हाँ। काकर गोल्लर ए रे, बांध के नहीं रखे। रहा तोला बतात हँव बेटा, डोकरा ढाकरा नहीं दिखे तोला। ए चपरासी, तोर आँखी कान दिखथे त नहीं दिखे, धक्का मारत रेंगत हस। वो सियान मनखे, मोर नहीं दिखे त नहीं दिखे, तोरो नहीं दिखे रे। ये पार ले पेलहूँ त वो पार निकलही सीधा। वाह, बाबा। हाँ, बाबा। बाबा रे। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। कहाँ जात हस लकर धकर गा? मोला के हे? हाँ। मालिक कर जात हँव जी काम में। काम में जात हस? हव। ते कइसे बड़ा चिबित्र आदमी हस या? का होगे? का होगे कथे हो? हाँ। अरे यार, तुँहर गाँव बासी मड़ई हे, तुँहर घर में सगा सील आए होही, हाँ। अउ ते वहाँ काम में जाहूँ कथस यार। सगा सील तो आहे। त कइसे? त नी कमाबो त काला खाबो? आय? नी कमाहूँ त काला खाहूँ? पेरा भूसा नी खाबे? काला खाहूँ कथे? आदमी खाही तभे जीही का। सुन ना, हाँ। सगा सील आहे, आज भर काम में मत जा। नी जाओं। त? त मोर हाजिरी कइसे भराही? ओला त मैं भर डारहूँ भैया, ते काबर टेंशन लेथस? भर डारथस। ओकर बर टेंशन मत ले। हाँ। मुनी मोर आदमी हे। हाँ। तहूँ मोर आदमी हस। हाँ। त तोर हाजिरी नी भरहूँ बाबा। मैं काम में नी जाओं, ते हाजिरी भर देबे। मैं भर दूहूँ, हाँ। ते ओकर बर टेंशन मत ले। हाँ। अउ सुन ना। हाँ। सगा त आहे तुँहर घर। हाँ, हाँ, हाँ। कुकरी साग तो लाबे, अउ ओकर संग में एक संग घला लाबे। हाँ, लाहूँ, लाहूँ। भट्ठी वाले। हाँ, हाँ, हाँ। त आधा माधा मोरो बर रखबे। आधा माधा तोरो बर रखहूँ। हाँ। हाजिरी ल भर देबे लेकिन। भर दूहूँ। हाँ। अउ कुकरी साग नी रखबे नी। हाँ। कुकरी के पुदगा रखबे। अइसने ल खाथस जी? ओ चटनी बना खाबे त एक नंबर लगथे जी। ले त ते घर डहा जा। हाँ। मैं तोर हाजिरी मैं भर दूं। ले भर देबे ना यहाँ से। ते टेंशन मत ले कथों। ठीक है, ठीक है, भर देबे, मैं जात हों घर डहा। अउ मैं बिल्कुल शाम कन आत तुम्हर घर डहा। हाँ, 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 ले आ जाबे। ले जा, चल, ठीक है। हाँ। डोकरा ला काम ले भगा के मोर एक ही मकसद। ओ का हरे मोर मकसद? हमर ठाकुर साहब के यहाँ भरे पूरे सोने चांदी से जेवरात से भरे अभी नया नया माल बना के लाया है, उसको चुराना है और इस डोकरा को फंसाना है, बस यही है मेरा मकसद। अच्छा, नड्डा खाबे जी? हाँ? नड्डा मत खा, मत खा बाबू, फुस फुस पदासी लागथे। ए, मुरकू खाबे जी? हैं? मत खा, चीची होथे। ते ह ना, गुदुम बरी खाबे, गुदुम बरी। ओ मस्त गुदु गुदु लागथे। अच्छा, तुंहर मन सन अतिक जान के मैं बेलबेलात हूँ, पर मोर परिचय, मोर परिचय त नहीं जानो तुमन ह। त सुनो मोर परिचय। मोर नाम है यो यो हनी सिंह चालू चपरासी। अउ मोर बाइक का नाम है जानथो दीदी हो? मोर बाइक नाम है डीप डबाक डम डम पांचों बाइक। अब चलना चाहिए ठाकुर साहब के यहाँ काम में। आधा साले मैं ह लंगड़ा मुनीम के मारे परेशान हो गया हूँ। इतना पेरत हे, इतना पेरत हे, एक डेढ़ हफ्ता हो गए। कै बजे आथे काम में? 7 बजे हमला काम में जाना रथे, 8 बजे आथे खा पी के। बस खात हे, अइसे निकला साले के पेट ह। आ ले ले रे साले लंगड़ा मुनीम, तेरे को बताता हूँ मैं। हाँ, गोल्लर हों मैं हा। लेगबे हे मैं सहारा देव में। साले धरती गरू, एक तो धरती गरू मरत हे, अउ वैसे तो बात रहिथे साले। वाह। जय राम फिकी। ते मोला कैसे जिकी बोले? ते मोला कैसे जिकी बोले? हाँ। का लिखा है? का लिखा है? ए दे धर। रामायण के पन्ना पलट के देख बेटा, उसमें क्या लिखा है? क्या लिखा है? अरे आरती कुंज बिहारी की। हत रे अंधरा टीकाकार, ओकर नीचे वाले लाइन में का लिखा रहिथे जानथस? क्या लिखा है रे बेवकूफ? कीरति कलित ललित सिया फीकी। ऐसा? ता? चलो हम ही धोखा खा गए ता साले। जी। है नहीं? ता? तू ये बता। जी, जी, जी। तू मेरे से ज्यादा ज्ञानी लगता है। मैं? और काबर? अब मेरा नया नया कारोबार है। जी, जी, जी। है नहीं? ओके, ओके। तो तेरे को एक बात पूछूंगा रे। पूछ, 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 बेझिझक के पूछते हैं। बता डरेगा? अरे पूछ ना यार। तो ये बताओ। हाँ, हाँ, हाँ। एक ठो कुतिया के हाँ, हाँ। दो ठो पीला। हाँ, हाँ, हाँ। एक पीला का नाम अपुन। हाँ। और दूसरा पीला का नाम तपुन। हाँ। अचानक रे चपरासी। जी, जी। तब उनका एक्सीडेंट में मृत्यु हो गया। ते देखे हस? बिल्कुल देखे हँव। हाँ, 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 ले बोल, आगे बोल। वो कुतिया के दूध ला कोन पिएगा रे? अपुन, अपुन। साला कुत्ता। पर आगे बढ़बे त तेरा नुकसान होगा, बता देता। मैं टिप्पी दूहूँ, बता देहूँ मैं। सुन, मोला पूछ डरेस, मैं तो पूछों। पूछों। क्या पूछेगा रे? हाँ, कॉलेज करे हँव कथस ना। पूछों। क्यों, तू झांकी में जाता है क्या रे नालायक? नहीं, नहीं, नहीं। तो कैसा ऐसा, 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 ऐसा? वो तो मेरा एक्टिंग है। एक्टिंग, आदत बुरा है तेरा। हाँ। हाँ, पूछो, पूछो। उतना भी बुरा नहीं है। पूछो ना फिर। जितना आप सोच रहे हो। बीच तरिया में खंभा गड़े हे, ऊपर में कुकरी बैठे हे। अरे, बीच तालाब में हाँ। खंभा गड़ा है। गड़ा है। उसमें मुर्गी बैठा है। बैठा है। ठीक। वो अंडा दिही त पानी में नहीं गिरना चाहिए, कैसे बचाबे बता। ये चपरासी के बात को सुनता हूँ ना, मेरा समझ नहीं आया। बता ना जी। अरे, मुर्गी अंडा देगा। हाँ। वो पानी में गिरेगा। अरे, नहीं गिरेगा जी। कैसा नहीं गिरेगा यार? अरे, नहीं गिरे जी। क्यों? कुकरी चड्डी पहिने हे, वो भी ऑनलाइन से मंगाए गे हे। त? लक्स का पहना है क्या? नहीं, नहीं, नहीं। पिक्सी कोट। बहुत चालू आदमी लगते हो यार मुनीम आप भी। हे चपरासी। जी, जी, जी। हम लोग को कहाँ जाना है? हम लोग को काम में जाना है। ड्यूटी में जाना है। तो कैसा आज लेट कर रहे हो भाई? हैं? और मैं तेरे को बार बार फोन लगाता था रे बेवकूफ। जी, जी, जी। तो रात दिन बिजी, बिजी बताता है रे, किससे बात करता है? हाँ, वो हा, बाहर से बाई के फोन आ रहिस, ओकरे से गोठियात रहेंव। अरे, तेरा बीबी का फोन आया था। हाँ, हाँ, हाँ। अरे, बीबी का फोन आता है। जी, जी। 2 मिनट में रखो, रखो बोलता है। हाँ, हाँ। 1 घंटे बाद किससे करता है? अबे, वो मोर बाई थोड़े ना बे, वो दूसर के बे। ये साले कैसे अलकरहट गचकाथे आज? बात करने का भी ढंग नहीं है रे नालायक। ते कहीं खा का हस का आज? हैं? कहीं खा का हस का? खाया हूँ ना। का खा हस? क्या खाया हूँ? मेरे पेट को देखो पहले। रात दिन हमारी भाजी को बोजोगे रे नालायक, क्या तुम्हारा पेट निकलेगा? इसलिए हम कम खाते हैं। लगता है मैं तेरे को देखता हूँ, तेरे लिए ही 102 बुलाना पड़ेगा। मेरा दिन पूर गया। अरे सुन ना यार मुनीम। बता, बता। तोला नौकरी करत के साल हो गए? नौकरी करत? ठाकुर साहब के यहाँ। मेरे को तो 35 साल हो गया करीब करीब। अउ मोला? तेरे को कितना हुआ रे? 25 साल। 25 साल। तो सुन ना भाई। हाँ, सुनाओ। अतिक दिन के हमन नौकरी करत हन। ठीक। तोरो नान नान डइकी अउ बड़े बड़े लइका, ओकरो बारे में कुछ सोच। देवकार गनपत के कनपट ला बता दे। मारहूँ थपरा में, चीची करबे कपड़ा में। क्यों रे चपरासी? त मैं ह एक ठा बात सोच के आहूँ घर ले। क्या बात? ओ ठाकुर साहब ह जेवरात बना के मंगा रिहिस, ओ लान डरे जी। जेवरात? हाँ। वो तो कब का है, ला ली हूँ पहले से। कहाँ रखे हस? अलमारी में है। अच्छा, अलमारी में रखे हस? नहीं तो का फ्रिज में रखूंगा? ओकरे सेती पूछत हों का, कहाँ रखे हस कहिके। हाँ, अलमारी का में। ओकर लेन देन में ते रथस ना? हाँ, रखा हूँ ना भाई। तो भाई, कब तक के ते ह मुनीमगिरी करबे? कब तक के मैं चपरासीगिरी करूँ? तो क्या करना पड़ेगा? ओला चोरातेन का कथों भाई। मेरे को चोरी ढोरी से बहुत डर लगता है चपरासी, बता दे। त ते ओकर कैसे आज मड़ई में एक ठा चप्पल ला कैसे चोरा हस? चप्पल चोरी करता तो पहन के नहीं आता क्या रे? त नवा हे त काला पहिनबे, घसा जाही कहिके। हाँ, हाँ, बोलो, बोलो। त ओ चोरातेन ना भाई। देख, चोरी तू करेगा। जी, जी, मैं करूंगा। लेकिन मेरे ऊपर नहीं आना चाहिए। बेटा, मोरो नाम है चालू चपरासी। इसीलिए तो हो गया चपरासी का चपरासी। हाँ। चोरी तू करना। जी, जी, जी। बांटेंगे बराबर बराबर। चोरी मैं करूँ, बांटूँ बराबर। ते कैसे करबे? मात्र आदमी भर तो देखबे ते हा। हाँ। और चोरी मैं करूँ। तो चाबी तो मैं दूंगा ना। हाँ, वो तो बात सही है। फिर ठीक है, बराबर बांटबो। बन जाएगा। फिर ये बात ला कोई नहीं जानना चाहिए। किसी को नहीं बताना है। तोर अउ मोर तक के सीमित रहना। दोनों के बीच में रहेगा, कोई बात नहीं है। त मैं चोराऊं? चल, जल्दी चोराओ। अउ ते हा ए डाहन ला देख। मैं चौकीदारी कर। हाँ, कोई आही ना, अत्तू कहि चिल्लाबे बस। अत्तू? बस, बस। हाँ, चल, जाओ, जाओ। तू बोल देबे, मैं समझ जाऊँ। बिल्कुल। तू! बड़ा अजीब आदमी हस यार ते भी। खोली में निंगनेच वाला रहेंव, बस अइसे कदम ला उठा लेंव। तू कथस? तो तू ही तो बोला था ना, तू बोलना कर। हाँ, मैं कुकुर हरंव, तू कबे। बड़ा अजीब आदमी। चल, देखत रह, देखत रह। बिल्कुल जाओ। ए, ढिंगचका, ढिंगचका, ढिंगचका। अरे। एला कते बल ले पहिनथे? अइसने पहिनथे का जी? जी, जी। मैं का जानों, ए बल ले अइसे बुलकाहूं कहत रहेंव, ए करा। त ते पहिनबे? हैं? ते हा? हाँ, मोर बिहाव करबे ते। बिहाव नहीं पगला। अरे, उसको खीसा में धरो ना यार। ऐसे बोलना चाहिए ना यार। चल, ठाकुर साहब के आए टाइम हो गए। सही बात है रे चपरासी। अगर सही समय में डिप्टी में ना जा पाएंगे ना, जी, जी। तो ठाकुर साहब मार मार कर हमारा रेबरी निकाल देता है। और ऐसे भी लेट हो गया है। ये और डिप्टी में जाना जरूरी है, जी, जी। क्योंकि इतना बड़ा पेट का सवाल है। चलो डिप्टी में। तोर बारे में टेंशन हे मुनीम, तोर बारे में ज्यादा टेंशन हे। 102 बलाय लगही का कथों, तोर स्थिति ल देखथों ते। हम लाहौर से निकलकर सीधा छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में। और जानता है क्यों छत्तीसगढ़ में? क्योंकि छत्तीसगढ़ को अपना गढ़ बनाने के लिए आए हैं। हमने सुना है और जाना भी है, क्योंकि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही सीधे साधे होते हैं। इसीलिए हमने दो वफादार नौकर रखे हैं। एक है चपरासी और एक है मुनीम। हमारा नाम ठाकुर तेज प्रताप सिंह है, ठाकुर तेज प्रताप सिंह। काला हमारा धंधा और काला हमारा ड्रेस। जाकर हवेली में देखना चाहिए, चपरासी और मुनीम कौन सी ड्यूटी निभा रहा है। ओ, तो ये है चपरासी। बेटा फुर्सत के नींद सो रहा है। अरे चपरासी, अरे चपरासी, अरे कैसे? हरामखोर। ते मोला काबर मारे? काबर मारे? मैं काली ना सुबह कुन तोर बारे में मीटिंग कराहूं। मीटिंग में आबे, मीटिंग में आबे, गवाही देबे ते। चपरासी! Sorry, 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 sorry. Sorry, sorry. दिखाई नहीं देता रे हरामखोर। Sorry, sorry, sorry. तुम्हें मालूम होना चाहिए। जी ठाकुर साहब। ठाकुर तेज प्रताप सिंह जाने का समय हो चुका है। ये तुम्हारा पहला गलती है, इसलिए तुम्हें हम माफ करते हैं। आइंदा गलती, हरामखोर। ए, चपरासी! ओए ठाकुर साहब। तुम्हारा ड्यूटी किधर है? इधर, इधर, इधर। ड्यूटी किधर है? उधर क्या? हरामजादे। ये तो रही चपरासी की बात। जाकर देखना चाहिए वो लंगड़े मुनीम कौन सी ड्यूटी निभाता है। ओ, तो लंगड़े का भी ये हाल है। अरे ओ मुनीम, ए मुनीम! कौन है रे? कौन है मेरे को ढकेलते हैं? तुम लोग को तो मैं नहीं ढकेलता हूँ यार, थोड़ा बहुत उंघाते देखते हो, ऐसे नहीं कचारना चाहिए, बता देता हूँ। अरे मुनीम! ठाकुर साहब, आप मन हो जी। जी, जी। कब से अंधे हो चुका है तू रे? हाँ, तुझे मालूम होना चाहिए कि ठाकुर तेज प्रताप सिंह जाने का हो गया हरामखोर। ठाकुर साहब, थोड़ा ऊपर चढ़ाओ ना। ऊपर भी चढ़ेगा और नीचे भी उतरेगा बेटा। कैसे करूंगा ठाकुर साहब, अचानक उंघासी लग गया था जी। तुम्हें हमने ड्यूटी करने के लिए कहा है। जी, जी, जी। या सोने के लिए कहा है, हरामखोर? नहीं, नहीं, सोने के लिए नहीं बोले। अरे ओ मुनीम। जी। हमारे कारोबार किस तरह से चल रहा है? कारोबार के बारे में पूछते हो सरकार? हमारा कारोबार चकाचक चल रहा है। अच्छी चल रहा है ना? और जानते हो जी? क्या? वो एक पुलिया बनाने के टेंडर लिए थे। हाँ, हमने ओवर ब्रिज बनाने का टेंडर लिया है। और नकली सीमेंट को लगा दिए थे। चुप रह बेवकूफ। अचानक साला भड़भड़ा कर भसक गया जी। गिर गया तो अच्छा हुआ ना। पुल भसका ठाकुर साहब, इंजीनियर बोला मैं आगे जाऊंगा। मैं इंजीनियर के मुंह में 10 लाख रुपया फेंक दिया। वाह, वाह मुनीम, बहुत दिमाग वाले हो। और जानते हो सरकार? क्या हुआ? आपके खिलाफ गांव वाले एक झन ह चुनाव लड़ना चाहत रहिस, आपके खिलाफ। हमारा खिलाफ? जी। कौन है वो? पांच झन गुंडा लगाया ठाकुर साहब उसके लिए। पांच गुंडा लगाया, तूने क्या किया रे? उसका रफा दफा करवा दिया। करवा दिया ना? जी। ऐसा होना चाहिए मुनीम, ऐसा होना चाहिए। जी सरकार। मुनीम। जी। कारोबार तो जैसा चलता है उसे चलाने का और चलते देने का, इसलिए तो हम कहते हैं। क्या जी? काला ही हमारा धंधा है, काला हमारा धंधा और काला हमारा ड्रेस है। जी, जी। हर चीज में हम काले नाम करते हैं। मुनीम। जी। हिसाब तिसाब को बताओ कि हमारा कौन कौन किसान ने हमारे कर्ज वादा किया और किसका बाकी है। ठाकुर साहब, जितना किसान लोग ब्याज में पैसा ले गया था जी, हाँ। ब्याज और मूल समेत पटा दिया ठाकुर साहब। सबने दे दिया ना? सरकार, मगर एक आदमी है। कौन है वो? जो आज तक हमारा पैसा देने का नाम ही नहीं ले रहा है साला। कौन है हरामजादे जो ठाकुर तेज प्रताप सिंह का कर्जा वादा नहीं करता है? उसका नाम है गरीब दास। ओ, कोई बात नहीं, तुम आज नहीं तो कल उससे हम कर्जा वसूल जरूर कर लेंगे। कितना पैसा लेके गया था जानते हो ठाकुर साहब? कितना पैसा लेकर गया है? पूरे 50,000 लेके। 50,000? हरामजादो, इतनी रकम कहाँ से तू लाया रे? हैं? 50,000 दिया, अभी तक वापस नहीं हुआ। नहीं हुआ है सरकार। कोई बात नहीं, जाएंगे और हम उसे वापस ले लेंगे। जरूर ठाकुर साहब। ओ मुनीम, हिसाब तिसाब को छोड़ो। जी। सबसे जरूरी है वो जेवरात जो हमारे बहन के लिए बनवाया था। जी, जी, जी। वो बनकर आ चुका है ना? बनकर आ चुका है ठाकुर साहब। आ चुका है। जी। तो उसे हम देखना चाहते हैं, कहाँ है जेवरात? चाट, तोर थोथना ल देखाबे अब। चपरासी। काय बे? साला, तेरे को लिहाज नहीं है ना, तेरे से उम्र में बड़ा हूँ। साला फुदुर फुदुर नाचता है।